उस सेठ से कुछ पैसा लेकर अपना व्यापार शुरू कर देता है। और उधर दो रात के बाद तीसरी रात में सेठ, जिसके यहाँ पर कुत्ता गिरवी रखा था, उसके यहाँ पर चोरी हो जाती है और चोरों ने सेठ का सारा माल चोरी कर लेते हैं। जब चोर माल को बोरियों में भर रहे थे, तो वो कलवा कुत्ता चुपचाप सारा नजारा देख रहा था। चोर माल को लेकर चलने लगे, कुत्ता चुप चुप उनके पीछे चल देता है। दिन निकलने को था, चोरों ने सोचा कि अगर हम इस माल को अब लेकर जाएंगे तो कहीं ना कहीं देखे जाएंगे, पहचान लिए जाएंगे, पकड़ा जाएगा। इसलिए चोरों ने उन बोरियों को जिसमें वो माल भरा हुआ था, एक तालाब के अंदर पानी में डुबोकर छिपा कर रख दिया, ताकि अगली रात उसे निकालकर आसानी से ले जा सके। सुबह हुई, सेठ ने देखा तो उसका सारा माल चोरी हो चुका था। सेठ चक्कर खाकर जमीन पर गिर जाता है, मगर कुछ लोग पास में आए, उन्होंने सेठ को समझाया, बैठा किया, और वो कुत्ता, जो कलवा कुत्ता था, वो बार बार सेठ की धोती पकड़कर बाहर की ओर खींचकर उसे लेकर चलने लगा। लोग बोले कि देखो, ये कुत्ता कुछ कहना चाह रहा है। तो साथियों, कुत्ते का इशारा समझकर कुत्ता आगे आगे चल देता है और सब लोग उसके पीछे। तालाब के किनारे जाकर, जहां बोरियां पानी में डूबी हुई थी, कुत्ता पंजों से इशारा करता है। जब लोगों ने पानी में घुसकर देखा तो सेठ का करोड़ों रुपए का माल उस पानी के अंदर मिल जाता है। सेठ खुश हो जाता है और कलवा को मेवा मिष्ठान खिलाता है और उसके गले में एक चिट्ठी बांधकर उसे आजाद कर देता है कि कलवा जा, अपने मालिक के पास जा, आज तुमने बंजारे का सारा कर्ज उतार दिया है। और सेठ इस बात के द्वारा किस तरह से उसके गले में चिट्ठी लिखकर डालता है और क्या बात लिखी है। चिट्ठी लिख राम राम, मेरी ले बंजारे भाई। तेरे कलवा ने अदा करया तेरा कर्जा पाई पाई हो। तेरे कलवा ने अदा करया तेरा कर्जा पाई पाई। चिट्ठी लिख राम राम मेरी ले बंजारे भाई। तेरे कलवा ने अदा करया तेरा कर्जा पाई पाई हो। तेरे कलवा ने अदा करया तेरा कर्जा पाई पाई। हे मेरे घर पे चोरों ने चोरी का जाल रचाया। मैं सोया तेरा कलवा जागे, कोन्या शोर मचाया हो। माल झोड़ में गेर जांच लिया, तड़के मुझे जगाया। इस कलवा कुत्ते ने मेरा करोड़ों का माल बचाया। पल में छिन भिन होगी थी, अरे पल में छिन भिन होगी थी बरसों की मेरी कमाई। तेरे कलवा ने अदा करया तेरा कर्जा पाई पाई हो। तेरे कलवा ने अदा करया तेरा कर्जा पाई पाई। इस सर्वज्ञ की, मैं अल्पज्ञ इस सर्वज्ञ की, पता कहाँ तक करूं बड़ाई। तेरे कलवा ने अदा करया, तेरा दर्जा पाई पाई हो। तेरे कलवा ने अदा करया, तेरा कर्जा पाई पाई। आणा और जाणा तो इस सृष्टि का काम रहेगा। दयावान इंसान धर्म का साथी राम रहेगा हो। जब तक सूरज चांद सितारे हो, जगत तमाम रहेगा। तेरा और तेरे कुत्ते का इस जग में नाम रहेगा। बुरे के साथ बुराई जा, बुरे के साथ बुराई जा, और भले की गैल भलाई। तेरे कलवा ने अदा करया, तेरा कर्जा पाई पाई हो। तेरे कलवा ने अदा करया, तेरा कर्जा पाई पाई। जब तक जीव याद रहे, गुण गाऊं शाम सवेरी। हलवा पूरी खीर बता, क्या खातिर कर दूं तेरी। उन असुरों से आज देवता जान बचा दी मेरी। जा मालिक के पास तेरे लिख गल में चिट्ठी गेरी। लड्डन सिंह राजबल राजू, लड्डन सिंह राजबल राजू, और चार कली कथ गाई। तेरे कलवा ने अदा करया, तेरा कर्जा पाई पाई हो। तेरे कलवा ने अदा करया, तेरा कर्जा